लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन संग प्रकाश। अउ खबर छत्तीसा मा सबले पहिली बात करबो प्रदेश के बजट के। भूपेश सरकार के दूसर बजट शिक्षाकर्मी मन बर सौगात लेके आइस। लगातार कई बछर ले शिक्षाकर्मी मन के बहुप्रतीक्षित संविलियन के मांग ए बजट म पूरा होइस। गौरतलब होय कि कांग्रेस ह सत्ता म आए ले पहिली शिक्षाकर्मी मन ले ये वादा करे रहिस हे कि जेन शिक्षाकर्मी 2 साल के अपन सेवा अवधि पूर्ण कर ले हे, उंखर संविलियन करे जाही। फेर पहिली बछर म ए वादा ह पूरा नइ हो पाए रहिस हे। फेर अब मुख्यमंत्री भूपेश बघेल ह 2020-21 के बजट म प्रदेश के लगभग 16,000 शिक्षाकर्मी मन के संविलियन के घोषणा कर दे हे। 1 जुलाई 2020 ले जम्मो बांचे शिक्षाकर्मी मन के संविलियन कर लेहे जाही। संविलियन के घोषणा होए के बाद संविलियन अधिकार मंच के संयोजक विवेक दुबे अउ शिक्षाकर्मी मन मुख्यमंत्री भूपेश बघेल, शिक्षा मंत्री प्रेमसाय सिंह टेकाम, पंचायत मंत्री टीएस सिंहदेव अउ मुख्य सचिव आरपी मंडल ले भेंट करके धन्यवाद ज्ञापित करिन। संगे संग संविलियन के मांग ला प्रमुखता ले दिखाए बर न्यूज़ 36 के आभार प्रकट करिन। संविलियन के घोषणा होए के बाद संविलियन अधिकार मंच के संयोजक विवेक दुबे के का कहना रहिस, सुनो जरा। देखा, जेन बात के हमन अगोरा करत रहेन, आज वो बात हमर पूरा होइस। अउ प्रदेश म जेन 16,610 शिक्षाकर्मी बचे रहेन, उकर संविलियन के घोषणा आज माननीय मंत्री जी ह बजट सत्र के दौरान कर दिस हे। वो घोषणा करे हे कि 1 जुलाई 2020 के जम्मो शिक्षाकर्मी जेन बचे हे, जेकर 2 साल पूरा हो गए, सबके संविलियन हो जाही। अउ ये बात ला लेके हमन म बहुत खुशी हे, काहे कि यही बात के लड़ाई हम लगातार संविलियन अधिकार मंच के बैनर तले लड़त रहेन अउ प्रदेश के मंत्री, विधायक सब ला हमन ज्ञापन दे रहेन। न्यूज़ 36 चैनल जेन हे, तेकर बहुत एमा योगदान हे, काहे कि लगातार वो हमर खबर ला प्रसारित करिस, सरकार तक ये बात ला अपन माध्यम से पहुंचाइस कि शिक्षाकर्मी मन के संविलियन काहे जरूरी हे अउ का का समस्या आथे। एकर बर हम न्यूज़ 36 ला एमा विशेष तौर पे धन्यवाद देथन अउ माननीय मुख्यमंत्री जी अउ पंचायत मंत्री जी अउ जम्मो विधायक के हमन आभारी हन कि उनकर चलते आज हमर जीवन के अतका बड़ ऐतिहासिक फैसला जेन हे, तेन विधानसभा के अंदर होइस हे अउ एकर से निश्चित तौर पे शिक्षा व्यवस्था गुणवत्ता म परिवर्तन आहे, हमर जीवन के जेन स्तर हे, तेमा परिवर्तन आहे अउ हमेशा हमेशा के लिए ये जेन शिक्षाकर्मी प्रथा छत्तीसगढ़ म चले आत रिहिस हे, तेन खत्म हो गए हे। लास्ट बार मैं फिर से कहत हूँ कि मीडिया के जम्मो साथी मन के बहुत बहुत धन्यवाद, न्यूज़ 36 के स्पेशली बहुत बहुत धन्यवाद, जेन वो मुहिम ला चलाइस, हमर पीड़ा ला, हमर दुख दर्द ला, हमर बात ला सरकार तक पहुँचाइस। बहुत बहुत धन्यवाद सभी मीडिया के साथी के। जय संविलियन। जय संविलियन।